नगरी के ग्राम गिधावा के राहुल कुंजाम अउ गुलशन भास्कर ह 7 दिवसीय पैदल यात्रा म निकले हे। एमन ह नगरी ले रायपुर बूढ़ा तरिया तक पैदल करीब 160 किलोमीटर के दूरी तय करही। बता दन के ये 7 दिवसीय पैदल यात्रा के उद्देश्य छत्तीसगढ़ के कला संस्कृति के पहिचान के खातिर सबले बड़का कांसा के बूढ़ा देव के प्रतिमा निर्माण बर नगरी ले रायपुर के बीच पड़ने वाला गांव मन म जन-जन ला कांसा दान करे बर प्रोत्साहित करना हे। राहुल कुंजाम अउ गुलशन भास्कर के युवा सर्व आदिवासी जिलाध्यक्ष प्रमोद कुंजाम, नगरी अउ युवा साथी मन के द्वारा सतरंगी झंडा दिखा के पदयात्रा के शुरुआत करे गइस। हे, जे हमर ग्राम गिधावा के निवासी एक भाई गुलशन भास्कर और एक है राहुल कुंजाम, जेकर मन के उद्देश्य है यहाँ से निकल करके रायपुर तक लगभग 160 से 65 किलोमीटर की दूरी तय करना और जन जन तक बताना, जेमे छत्तीसगढ़ क्रांति सेना के द्वारा भव्य सल्ला कांकरा बूढ़ा देव के प्रतिमा के निर्माण होना है, जेकर बर कांसा दान महाउद्दीन के संदेश लेकर के मन निकले हैं। एमन आज निकले तो लगभग 7 तारीख तक वहाँ पहुँचही, काबर कि 8 तारीख के वहाँ बड़े प्रोग्राम है, जेमे एकर पहला चरण, बूढ़ा देव यात्रा के पहला चरण में ओकर नींव रख चुके हैं, अब ओकर निर्माण होना है। 7 दिवसीय पैदल यात्रा जेमन हमन निकले हन, जेमे कांसा दान महाउद्दीन कार्यक्रम, जेमे दुनिया के सबसे बड़े बूढ़ा देव जो प्रतिमा स्थापना करे जाथे बूढ़ा तालाब म, जेमा हमन ह जन जन ला बतात म संदेश दे बर निकले हन कि आप मन अपन बर्तन दान करा और यही मतलब बूढ़ा देव के आशीर्वाद पाओ। हम लोग गिधावा से निकले हैं जो पैदल अब रायपुर जाएंगे। अभी रुकत हन छोटे से ब्रेक बर, बने रहो न्यूज़ 36 के संग।